आज ओकरे कारण नहीं आ पाए हूँ। जय हिंद, जय जोहार। सबसे पहले मैं बताना चाहत हूँ कि मैं आप मन के बहू हरव। मोर ससुराल बगल में हवे पेंड्री कला, तिहाँ के हरव। मोर ससुर जी के नाम स्वर्गीय हीरावल साहू जी हरे, जे ह साहू समाज के बहुत ज़्यादा जुड़े रहिस हे और बहुत मान सम्मान ओकर मन में मैं हमेशा देखे हूँ। ज़्यादा समय ओकर साथ नहीं बिता पाए हूँ, लेकिन मैं जितना भी बिताए हूँ, वो ह बहुत अच्छा रहिस हे। और मोर पति के नाम श्री एमन साहू जी हरे, जे हा कोतवाली टीआई हरे, इंस्पेक्टर के पद में अभी राजनांदगांव में पदस्थ हवे। और महू इंस्पेक्टर हरव, मैं हा रेल सुरक्षा बल राजनांदगांव के प्रभारी हरव। और दीदी हा पुलिस वाले। कतको झन मन नहीं जाने। हाँ, का एक फोटो ओदे मोर लगे हवे। आज मैं दीदी ले बोलों कि मैं हा यूनिफॉर्म में आऊँ कि साड़ी में आऊँ, तो दीदी कथे, "दीदी, तोला जो इच्छा है वो साड़ी में आ जा।" मैं कथों, "यूनिफॉर्म में आऊँ तो लइका मन ला देख के बने लागही, और अगर मैं हा बहू हरव तो साड़ी में आऊँ तो सब झन ला बने लागही।" और दूसरा चीज ये रथे ना कि साड़ी में हम हा पंडवानी ला भी गा सकथन, और यूनिफॉर्म में का है, कई झन बोलथे यूनिफॉर्म थोड़ा सा ये भी लगथे, यूनिफॉर्म में का है, जितना अधिकार रथे ओकर से ज्यादा जिम्मेदारी रथे। तो यही सोच के मैं हा आज साड़ी पहन के आ गए हूँ, और नेक्स्ट टाइम जब भी होही तब यूनिफॉर्म पहन के आ जाऊँ ऐसे करके। त मोर मइके हरे नगरी, धमतरी के रहवइया हरव, और मैं हा पढ़े लिखे में सौभाग्य से ठीक रहे हूँ, 12th में गोल्ड मेडलिस्ट रहे हूँ। ओकर बाद मैं हा अटल बिहारी वाजपेयी जी के सामने मोला आरडीसी कैंप होथे, एनसीसी सी सर्टिफिकेट होथे, जेमे मैं हा पूरा दिल्ली के प्रतिनिधित्व करे रहे हूँ। और वहाँ जो गणतंत्र दिवस परेड होथे, ओमे मोला भाग लेके मौका मिले रहिस हे। और वहाँ भी मोर पंडवानी ला अटल बिहारी वाजपेयी जी उस समय प्रधानमंत्री रहिस हे, महू छोटे रहे हूँ, पढ़त रहे हूँ तब, त ओहा भी मोर पंडवानी ला देखे हवय। ओकर बाद फिर बहुत सारा लंबा समय बीते के बाद 2005 में मोला नेशनल स्कॉलरशिप मिलिस, जेमे हर महीना 2000 रुपया मोला भारत सरकार देत रहिस हे। ऐसे करके मैं हा अपन जो सब इंस्पेक्टर बैच में हा चेन्नई में ट्रेनिंग होइस मोर, ओकरो मैं हा गोल्ड मेडलिस्ट हरव। त आप मन के आशीर्वाद से पढ़े में बहुत अच्छा रहे हूँ। और आज मैं हा आहूँ नहीं आहूँ चलत रहिस हे, लेकिन मोर बहुत बड़े सौभाग्य हरे कि दीदी मोला दो तीन बार फोन करिस, मैं मना भी नहीं कर पाया। और आज आप मन के समक्ष आवे हवों। सबसे पहले मैं यहाँ जितना मंचस्थ अतिथि है, तेकर मैं यहाँ चरण स्पर्श करत हूँ। और मैं बहुत भाग्यशाली हरव कि आज आप मन के समक्ष मोला आए के मौका मिले हवय। और अभी का करना है ये बताओ। पंडवानी। अभी आप मन के इतना अच्छा चलत रहिस हे, मोला भी बहुत मजा आइस। मैं पहली बार वो कौन से दौड़ देखे हूँ, वो वाला चम्मच चम्मच दौड़। और मैं कहा रही हूँ, अगली बार ना आलू रखेंगे, आलू दौड़ में। बहुत बहुत अच्छा करे वीणा दीदी, दो बार वो फर्स्ट रहिस हे दीदी आज गुलाबी साड़ी, नीतू है ना, नीतू साहू दीदी वाला बहुत बहुत बधाई है ना, बहुत शानदार। और मोला ऐसे लगथे कि ना हमन हर महिला अपन आप में हीरो हरन, पूरा घर ला कैसे चलाना है, लइका ला कैसे कंट्रोल करना है, वो सब एक महिला ही कर सकथे। तो मोला ऐसे लगथे हर महिला अपन कहानी के हीरो होथे। और आप मन के अंदर बहुत क्षमता हवे, आप मन बहुत कुछ कर सकत हवो। और हम तो इंस्पेक्टर हरन, हमला तो पूरा डोंगरगढ़ से लेके दुर्ग तक एरिया देखे बर लग जाथे, कहाँ कहाँ होथे, अभी भी फोन पे फोन आत रथे। तो मैं ये कहना चाहत हूँ कि जितना आप मन कर सकत हो, है ना, जितना हमन एक महिला कर सकत है, मोला लगथे, एकर सेती महिला ला दुर्गा के रूप माने गे, जेकर आठ हाथ हवे, जे एला भी करत है, ओला भी करत है, यहाँ भी आ गे हो, खाना बना के आए हो, सब झन ला खिला के आए हो, फिर जाहू, फिर खाना बनाहू, तो मैं समझ सकत हूँ आप मन बहुत मेहनती हरो, बहुत अच्छा काम करत हवो। तो आप मन के ज्यादा समय ना लेते हुए, अभी मोला अयोध्या में मोला बुलाए गे रहिस हे पंडवानी, जब अयोध्या के जब शुरू चलत रहिस हे ना, वहाँ मैं पंडवानी प्रस्तुत करके आए के मोला सौभाग्य मिलिस। एकर साथ ही मोला अभी शिल्पा शेट्टी के द्वारा नारी शक्ति सम्मान मिले हवय, त ओमे भी आप मन के आशीर्वाद से मोला ओमे हे मिले हवय। अउ मोर सासू माँ के नाम श्रीमती मंगलिन साहू हरे, वहू गे रहिस हे। अउ बहुत अच्छा हमर मन के अयोध्या के टूर रहिस हे। तो ठीक है, फिर मैं हा शुरू करूँ। अउ वो वाला गाना ला लास्ट में एक साथ गा देबो, ठीक है? जो दीदी गात रहिस ना, वो भरथरी हरे। अउ पंडवानी के शिक्षा ला मैं ह, जब मैं 8 साल के रहे हूँ, मैं जवाहर नवोदय विद्यालय के छात्रा हरव, उहाँ पे मोला ना तीजन दीदी हा, जे पंडवानी के पूरा विश्व में जेकर पहचान ला, ओला ओकर नाम से ही पंडवानी के पहचान हवे, ओकर मैं शिष्या हरव। अउ मैं हा जब 8-9 साल के लइका रहे हूँ नवोदय विद्यालय में, तब से मैं हा ओकर से सीखत हवं। तो फिर शुरू करथन, ठीक है? आज भोला अउ पार्वती के संवाद हरे, का हे, गाजा बाजे के साथ जब करबे ना तो अलग मजा आथे। अउ जब मोला आप मन पंडवानी के ड्रेस में देखहू ना, तो आप मन ये नहीं बोल सको कि मैं इंस्पेक्टर हरव, मोला कोई चिन्हे नहीं। पूरा सूता उता, पूरा माला, करधन पहिन के, जैसे तीजन दीदी देखथव ना, वैसे मैं भी पंडवानी करथव। कभी मोला देखना रही तो यूट्यूब में कभी भी सर्च करहू तरुणा साहू पंडवानी इंस्पेक्टर करके तो आ जाही। अगर ड्रेस में देखना रही अउ पक्का मोला मौका मिलही त मैं आप मन ला जरूर ड्रेस में दिखाहूँ, मतलब हे वाला ड्रेस में दिखाहूँ, ठीक है? शुरू करो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। मोरे सैना ना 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 मोहन, मोर वीणा बजावे ते हरि गुण गावे केसो। प्रभु आकर लाज बचा लेबे गा मोर भाई, मोहन भरे सभा दरबार में गा मोर भाई। प्रभु आकर लाज बचा लेबे गा मोर भाई। ओ समय के बात हरे रागी, जब अर्जुन हा पशुपति अस्त्र के प्राप्ति बर भगवान शिव के तपस्या में लीन रहय। वो सोचथे, मोला पशुपति अस्त्र के प्राप्ति करना हे, मैं अइसे का करंव कि मोर भोले बाबा प्रसन्न हो जाए। यही सोच के अर्जुन सबसे पहली जंगल के फल अउ फूल ला खा के तपस्या ला शुरू करथे। शंकर भगवान के दर्शन नहीं होय। अर्जुन सोचे, लागत हे फल अउ फूल ला खात हंव, एकर कारण भगवान मोला दर्शन नहीं देथे। यही सोच के अर्जुन बेल के सूखा पत्ती ला खा के तपस्या ला करथे। का बताओ रागी, तभो ले शंकर भगवान के दर्शन नहीं होय। अर्जुन के आत्मा होथे व्याकुल, अपन आत्मा ला जब ब्रह्मांड में चढ़ा के अन्न जल सब कुछ ला त्याग के तपस्या करथे नहीं, कैलाश पर्वत हा हाले बर लग जाथे। पार्वती दौड़ के आके बोले, "अरे ये भोला, का होगे तोला? कोन तपसी के तप ह पूरा होगे हे? दर्शन दे के आ ना ओला।" भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। रामा हरि दर्शन कब होही, भोला ला पूछे पार्वती। पार्वती बोलथे, हे भगवान, अरे कोन हरे जेकर तपस्या ह पूरा हो गे हे? अउ ये पूरा डोंगरी हाल हाल के, हाल हाल के मोर साग भात सब्बो गिर गे हे, अउ एला कुछो होशेच नहीं हे। अरे ये भोला, काय हो गे तोला? शंकर भगवान चुपचाप आँखी ला मिटका के बैठे रहे रागी। भौजी। ठीक है, रागी भी बन गे हे मोर। का बताओ रागी, भोला ला देख के बोलथे, का करो दाई? अरे ये भोला, काय हो गे तोला? शंकर भगवान ह धीरे से आँखी ला खोल के बोले, पार्वती, ते जो सोचत हस ना, वो नहीं होय। पार्वती बोले, त कोन हे वो ह? मैं ना बताहूँ ना पार्वती, ते गुस्सा करबे। बता ना, तब ते बताबे, तब तो जानहूँ कि गुस्सा करना हे कि नहीं करना हे। त गुस्सा ला झन करबे। ले ले, नहीं करव। बता कोन हरे वो ह? वो तो कुंती के लाला ए गा, धर्मराज के छोटे भाई ए। वो तो कुंती के लाला ए गा, धर्मराज के छोटे भाई ए। वो तो बाने धारे अर्जुन ये भैया, वो तो बाने धारे अर्जुन ये। पार्वती, वो कोनो वइसने वइसने मनखे नहीं होय, वो ह बान धारी अर्जुन ए। अर्जुन के नाम ल सुन के पार्वती मुंह फुला के बोलथे, "जान दे, तोर तपस्या ल कोनो एक कनी करथे ना, तहन ते ह ओला अपन मुड़ी म चढ़ा लेथस। अरे, कोई छत्री में अतना ताकत नहीं है कि वो मोर कैलाश ल हिला सके।" ओकर बात ल सुन के शंकर बोले, "पार्वती, ओकर तपस्या में इतना ताकत है ना कि ये कैलाश ला का तीनों लोक ला हिला सकथे। पार्वती बोलथे, मैं नहीं मानव। नहीं मानस? हाँ, एक काम ला करबे। पार्वती बोले, का काम करबो? तैं बन जा शिकारनी, मैं बनथव शिकारी। तैं बन जा शिकारनी, मैं बनथव शिकारी। दुनों झन दर्शन दे बर जाबो गा भाई, दुनों झन दर्शन दे बर जाबो गा भाई। सुंदर शिकारी अउ शिकारनी के वेश ला बना के, सुगर नामक राक्षस ला बरहा बना के उठा के धनुष जब छोड़थे ना, तब सननननना ये भैया बान हर जावे भाई, तब सननननना ये भैया बान हर जावे भाई। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। का हे, ऐसे में मोला नहीं पता आप मन ला मजा आथे कि नहीं। ये पूरा प्रसंग ला मैं हा पूरा अपन बाजा गाजा मोर टीम के साथ सुनाहूँ पक्का, जरूर मोला मौका मिलही। अउ आजा जो दीदी के साथ में हमन जो गाना गाने वाले रहेन तेला ताली के।